परदेसिया बाबू, डहर मोला जादू, परदेसिया बाबू, डहर मोला जादू, आ मया के करार कर ले गा, आ मया के करार कर ले ना। मोर एक ठन अउ सवाल रहिस हे, जनता मन भी सोचत होही, जी। शादी होए हे इंद्रानी के, तो का लव मैरिज होए होही कि अरेंज मैरिज, ऐसे करके? नहीं, तो नहीं। मोला भी जानना है, ओमन ला जानना होही तो होही, लेकिन मोला भी जानना है। तो ये लव मैरिज शादी है कि अरेंज मैरिज है भाई, बताओ। गाए ददरिया उड़ाए करमा रे, मोला ले जा बिहा के रे तैहा, मोला ले जा बिहा के रे तैहा, अपन घर मा रे। नींद आवे नहीं, सुरता जावे नहीं, अन पानी हा मोला सुहावे नहीं, तोर बिना मोला बने नइ लागे रे। बस्तरहीन बाला, तरी पतोही, कौड़ी खजाना जैसे सुपरहिट गाना के जो है गायिका बहन इंद्रानी वर्मा मोर बीच में हवे। आज इखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर बारे में। संगवारी हो, एमन ह गाना गाथे, लोक गायिका हे, भजन घलो गाथे एमन ह, और साथ ही साथ व्याख्या घलो करथे रामायण में। तो आज इखर सन हमन ह गोठ बात करबो अउ जानबो इखर पूरा गीत संगीत के जो है सफर ला। बहन, सबले पहले हमर चैनल में स्वागत है। जय जोहार, जय श्री राम। जय सिया राम, प्रणाम भैया। कैसे हो बहनी? बढ़िया हूँ भैया। शादीशुदा लाइफ कैसे चलत हे? सुखमय है। सुखमय है? जी। चलो, बहुत बढ़िया भाई। आप मन के गाना तो बढ़िया धूम मचावत हे, बस्तरहीन बाला, तरी पतोही। सब जनता जनार्दन के कृपा, आप सबके मया दुलार और गुरु माता पिता के कृपा है भैया। तो ओकर बिना तो कुछ हो नहीं सके। जी। जी, जी। तो आप मन थोड़ा अपन बारे में बतातेव, कहात रहे हो कि अभी रहना कहाँ होथे और शिक्षा दीक्षा, थोड़ा अपन बारे में बताओ। अभी तो शादी से पहली तो मायके में ही रहत रहे हूँ, लेकिन पढ़ाई खैरागढ़ में मोर पूर्ण हो हे। अउ ओकर बाद ससुराल में रहना होवत हे। खैरागढ़ यूनिवर्सिटी से पढ़ाई करे हूँ मैं ह। अउ उहें 5-6 साल मोर जोन हे पढ़ाई के पूरा होइस हे, पढ़ाई पूरा होइस हे। का का कोर्स करे हो, बताओ ना। मैं बीपीए करे हूँ, एमपीए करे हूँ, मास्टर डिग्री, अउ बीपीए भी करे हूँ। अच्छा। अउ 12वीं के बाद इहें आए हूँ, लेकिन ओकर सफर बहुत संघर्षमय रहिस हे। हाँ, बचपन से ही बहुत संघर्षमय रहिस हे। यहाँ आए के लिए बहुत कुछ सहे हूँ, तब जाके आए हूँ। कुछ पाए के लिए कुछ खोए ल पड़थे, सहे ल पड़थे, सुने ल पड़थे, तब जाके जो है हासिल होथे। जी, जी भैया। जी। तो आप मन के जो है सफर के शुरुआत कैसे टाइप के हो रहिस हे? अभी तो आप मन के गाना बढ़िया चलत हे, लोगन मन बढ़िया सुनत हे, मया दुलार देवत हे, लेकिन ओ दिन ला कैसे आप मन ह भूल सकत हो, जो शुरुआती दिन रहिस होही, संघर्ष के दिन रहिस होही, ओला थोड़ा बताओ, कैसे शुरुआत हो रहिस हे? वैसे तो माता पिता मन बोल दे रहिस हे कि हमर आर्थिक स्थिति ठीक नहीं है, तो हमन नहीं करवा पाबो, 12वीं के बाद बर बिहाव कर देबो, इसे सोचे रहिन हे। फिर ऊपर वाले शायद कुछ अउ चाहत रहिस हे, तेकर चलते गुरुजी मन रहिन हे मोर, तो मन फिर हेल्प करिस हे, आर्थिक हेल्प करिस हे, सहायता करिस हे, तब जाके थोड़ा से यूनिवर्सिटी में एडमिशन ले हों। और वहाँ रहते रहते फिर मैं पढ़ाई के लिए पैसा नहीं रहा भैया, तो पार्ट टाइम भी करे हों कपड़ा दुकान में, अच्छा। कंप्यूटर दुकान मन में, और बहुत जगह ऐसे काम करे हों। और क्लास, काम करे के बाद 1 घंटा यहाँ, 1 घंटा वहाँ, ऐसे कर करके सब पैसा जुटा के, रूम रेंट करके करे हों। बहुत संघर्ष रहिस बहिनी। हाँ। तो आप मन के गीत संगीत के जो सफर है, मानस के यात्रा ह कैसे शुरू होए रहिस हे? मानस के यात्रा तो बचपन से रुचि रहिस हे मैं। मोर घर परिवार में वो सांगीतिक माहौल रहिस हे। भजन के प्रति, गुरुदेव एक हे, बड़े पापा हरे हो, वो जब व्याख्या करे मंदिर में, तो उकर साथ जा जा के बैठों। 4 बजे स्कूल से आओं ना, तो बुलाए तो वहाँ जाके बैठन, तो वो जब दोहा चौपाई गाए तो मोला भी रुचि लगिस कि मैं गाओं, सीखों। तो वो बड़े पापा हरे मोर श्रीमान कार्तिक राम वर्मा जी, अउ ओकर चलते फिर सीखे। और माता पिता मन बोलिन कि जा कर, इसे करके, तो फिर बड़े पिताजी के साथ ही जब पहली जाए के शुरुआत करे हो? हाँ, ओकर साथ जाओं ना तो सीखे के चालू होइस हे। अउ बेचारा खर्चा के लिए 50 रुपये दे भी, अच्छा। अब वो 50 रुपये आज मोर लिए 50,000 हो गए। हाँ, मोर जीवनी, मोर जीविका चलाए के लिए बन गए। हाँ, चलो, हाँ। बहुत बढ़िया भाई। तो शुरुआत में भजन गात रहे हो रामायण में? जी भैया। ओकर बाद धीरे धीरे व्याख्या घलो करे ल धरे हो? हाँ, हाँ, सीखत हूँ अभी। ढंग से तो आए नहीं, लेकिन सीखत हूँ। जी, बहुत बढ़िया। गोठ बात तो करते रहिबो, भजन भी सुनबो हमन ह। पहली हमन ह वो गाना सुन लेतेन, कहात रहेन कौड़ी खजाना वाला ला। जी भैया। मोर मया के तहीं हा दीवाना रे, मोर मया के तहीं हा दीवाना रे, मैं चाहेंव तोला, नइ चाही मोला कौड़ी खजाना रे, मैं चाहेंव तोला, नइ चाही मोला कौड़ी खजाना रे। मोला बना ले तोरे अंगना के लक्ष्मी नवा बहू रानी, बंधना बंधाही लगिन नता के, सुख म पहाही जिनगानी। डोला लेके जल्दी तैं बिहान आ रे, डोला लेके जल्दी तैं बिहान आ रे, मैं चाहेंव तोला, नइ चाही मोला कौड़ी खजाना रे, मैं चाहेंव तोला, नइ चाही मोला कौड़ी खजाना रे। क्या बात है, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बहनी। अउ जेन ला चाहे वो मिल गे, बहू बन गे, ककरो घर के लक्ष्मी बन गे। कैसे लगा तब? अच्छा लगत भैया, बहू अउ लक्ष्मी तो बनना ही है, कहूँ ना कहूँ, ककरो ना ककरो। जी। तो शुरुआती दौर के जैसे हमन बात करबो, जब कार्यक्रम दे बर जाओ, हाँ। तो ओ दौरान जब पहली मंचीय कार्यक्रम रहिस होही आप मन के रामायण के, जी, जी। तो मन में कुछ डर रहिस, झिझक रहिस हे? बिल्कुल रहिस भैया। पहली तो मैं जाऊँ तो पब्लिक फेस नहीं कर सकत रहेंव, मतलब पब्लिक से मैं नज़र नहीं मिला सकत रहेंव, देख के बोल नहीं सकूँ, देख के गा नहीं सकूँ, बहुत झिझक होए, बहुत डर्राव मैं हा। अउ मोर पहली अनुभव रहिस हे बालोद कुंदरूपारा में जब मैं गे रहेंव ना, तो वहाँ मोला बहुत ज़्यादा डर लगे रहिस हे। व्यासपीठ ऊपर बने रहिस हे अउ आर्टिस्ट मन के लिए, कलाकार मन के लिए नीचे में रहिस हे, तो वहाँ बहुत डर लगे रहिस हे, मैं कैसे बोलों, कैसे गाऊँ। लेकिन गुरु कृपा, जा पर कृपा राम की होई, वही वाले बात हे। जी, जी। जी। मानस के मंच में जब जाथो आप मन ह, तो ओ समय का भाव रहिथे अउ मंच में जाए से पहली का तैयारी रहिथे आप मन के? मंच में जाए से पहली तो तैयारी करके ही जाए रहिथन, पूर्ण तैयारी करके जाए रहिथन, अउ त्रुटि तो संभव हे। हाँ, तो वहाँ से जब कुछ बोल के, बता के, गा के आथन ना, तो हमला लगथे कि नहीं, आज ये गलती होए, तो वो गलती मन ला भी सुधारे के प्रयास करथन कि नहीं, ये मेर ये होना चाहिए, नहीं, हमला ये बोलना रहिस हे, अउ ये चीज़ में सुधार करना चाहिए। हमन वहाँ जाथन तो तैयारी के साथ गे हन, अइसे लगथे, लेकिन जब वहाँ से उतरथन ना, तो पब्लिक ला तो अच्छा लगथे, लेकिन पब्लिक ह वो नहीं जाने कि त्रुटि कहाँ-कहाँ पे हो, लेकिन हमन जहाँ पे त्रुटि होथे, ओला आके फिर सुधारे के दोबारा प्रयास करथन। बेटी मन के लिए जब कुछ बोलना रहिथे ना मोला, तो बिल्कुल वो जगह में मैं बहुत ज़्यादा भावुक हो जाथों, कई जगह रो भी डरथों और रोते-रोते फिर बोल नहीं सकूँ, तो वो जगह बहुत ज़्यादा चुप हो जाथों। और चुप होथों तो जब मैं रोथों ना, त माई लोगन मन ह जउन रहिथे, माता मन, बहिनी मन ह, तेनो मन रोए ल धर लेथे। अउ मोला फिर ये एहसास होथे, ये भाव आथे मन में कि अगर मैं कोनो ला, ककरो अंतस तक, मतलब हमर मन के कलाकारी, हमर मन के गोठ बात ह ककरो अंतस ला, अंतर मन ला झंझोर दे हे, तो ये लगथे कि हम सफल हो गेन, कुछ-कुछ जगह में सफल हो गेन। अउ कोनो ला हंसात हन, गुदगुदात हन, तब लगथे कि हाँ, भगवान के कृपा होवत हे। जी। अउ बहुत भावुक पल रहिथे, हंसाए गुदगुदाए के साथ-साथ। वो जो अनुभव जिए रहिथन भैया, जो पल जिए रहिथन, वो मंच में कभू-कभू परिलक्षित हो जाथे। क्या बात है, बहुत बढ़िया। बहनी, एक ठन भजन सुन लेतेन, कहात रहे मानस के। जी भैया। एला कायाखंडी भजन कथे। पानी पनवास मा हो बिछड़े मानुष चोला, मिरगा के धोखा बान मारे। ए हो रामा, मिरगा के धोखा बान मारे। घर ले निकले बाहर ठाड़े माता भिक्षा देवै गा। घर ले निकले बाहर ठाड़े माता भिक्षा देवै गा। धन रे तैं पेट बैरी बन मा निकाले हे राम, काखर बोली सुनवाया हे रे। ए हो रामा, काखर बोली सुनवाया हे रे। पानी पनवास मा हो बिछड़े मानुष चोला, मिर्गा के धोखा बान मारे। क्या बात है, बहुत बढ़िया बहन, बहुत बढ़िया। मानस में तो आप मन जावत रहे हो, जी। फिर लोकगीत में, एल्बम जगत में कैसे कदम रखे हो, कैसे मौका मिलिस हे? पहली गाना कौन सा रहिस हो? वैसे तो पहली गाना अब्बड़ अकन रहिस हे, फेर जे नाम अउ प्रसिद्धि प्राप्त होइस हे, ओहा कौड़ी खजाना रहिस हे भैया। अउ कौड़ी खजाना के लिए बहुत ज़्यादा मेहनत करे रहेन। अउ हमर सब दोस्त यार मन, सब संगी सहेली मन हा, साथी मन हा, सब मिल के ये गाना के लिए लगभग 2-2.5 साल तक एकर लिए कोशिश करेन कि कतना अच्छा बन जाए, कहाँ बन जाए, कैसे बन जाए। तो पहली गाना जोन रहिस हे, कौड़ी खजाना रहिस हे। जोन हा पहचान दिलाइस हे। जी, जी, पहचान दिलाइस हे। अउ एकर गीतकार रहिस हे हमर भैया आदरणीय यादराम मौनी जी हा। अउ वो बेचारा मोर रामायण के गीत मन ल भी लिखथे। अच्छा। हाँ। अब आप मन के कलम भी चलथे कि नहीं चले? हाँ, थोड़ा बहुत, हाँ, लिख लेथों भैया। अउ अभी एक गीत आवत हे, ओमे हे थोड़ा बहुत हमर दोनों झन के, हमर यहाँ मास्टर जी के अउ मोर दोनों झन के हवे गीत हरे ओहा। जी, जी, बहुत बढ़िया। अउ आप मन के जो है बस्तरहिन वाला जो गाना आए रहिस हे, वो तो बहुत धूम मचाए रहिस हे, अभी भी लोगन मन हा सुनथे। जी, जी। 3 करोड़ से ज़्यादा व्यूज हो चुके हे वो हा। हाँ, हाँ। कैसे लगथे जब आप मन के गाना, आप मन के आवाज़ हा कोई जगह जाथव, गूंजथे, कखरो घर छट्ठी होवत हे, कखरो घर के शादी बर बिहाव में, कैसे लगथे अउ का अनुभव रहिथे? बहुत अच्छा लगथे भैया, मतलब ऐसे लगथे कि हमू मन ककरो लिए खास हन। हमला यकीन नहीं रहिस हे कि हमर आवाज़ ह लोगन मन सुनही, हमन ला सुनही। अउ जब कभी जाथन, वो दिन के मात गे रहेंव, त देखिस, उहिंचे के वर्कर मन देखिस, तो ये बस्तरहिन बाला वाले गायिका दीदी हरे, नहीं, ये तो हमर गाँव रामायण में आए रहिस तेन दीदी हरे। तो उही जगह जब सेल्फी लेबर लेथे, जब मिलथे, गोठ बात करथे, तो बहुत अच्छा लगथे। जी। लगथे कि हाँ, भगवान, कुछ तो कमाए हन हमन, ऐसे लगथे वो जगह में फिर। जी, जी, जी। स्वागत है तो फिर परदेसिया बाबू डारे मोला जादू। जी, जी भैया। परदेसिया बाबू डारे मोला जादू, परदेसिया बाबू डारे मोला जादू, आ मया के करार कर ले गा, आ मया के करार कर ले ना, आ मया के करार कर ले ना, हाँ मया के करार कर ले ना। बन कोइली कुहुक मारे री लोगा बोना, दीवाना री लोगा बोना। चार खाबो, तेंदू खाबो, डूमर खाबो ना, दीवाना डूमर खाबो ना। रईपुरिहा राजा, आना तीर मा आजा, रईपुरिहा राजा, आना तीर मा आजा, आ मया के करार कर ले गा, हाँ मया के करार कर ले ना, आ मया के करार करबो ना, चल मया के करार करबो ना। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया बहनी। तो आप मन ह बचपन से कौन से ऐसे कलाकार है, कौन से गायक गायिका ला पसंद करो कि नहीं, ओखरे जैसे मोला भी गाना है, ऐसे रहा है मन में? वैसे तो मैं पुराना कलाकार मन ला ज़्यादातर सुने हों। अउ फोक के कलाकार मन ला ज़्यादातर सुने हों, हिंदी के ला भी सुनथों, लता मैम ला सुनथों, अउ छत्तीसगढ़ी में कहो तो गुरु माँ हे ममता चंद्राकर जी। ओकर मन ले मैं बहुत अकन चीज, बहुत अकन छोटे छोटे छत्तीसगढ़ी लोकगीत, लोकधुन, ओकर रख रखाव, शब्द के रख रखाव, कैसे रखना है, कैसे गाना है, मुरकी हरकत, ओकर ले मैं सीखे हाँ। अउ ओकर साथ 3 साल प्रोग्राम भी करे हों मैं हाँ। अउ कलाकारी लाइन में लोक कला मंच मन में कैसे अनुभव रहिथे, कितना संघर्ष करना पड़थे, अउ एक कलाकार ला, गायिका ला, नर्तकी मन ला, नृत्य करइया मन ला का का सुनना पड़थे, झेलना पड़थे, सब चीज ममता दीदी ले सीखे हों मैं हा। जी। तो आप मन हा अब तक से काखर काखर संग लोक के, मतलब, स्टेज कार्यक्रम में गए हो, लोक कला मंच में, और अभी वर्तमान में काखर संग जात हो? अभी तो भैया अनुराग शर्मा जी हे, जिकर मन साथ जाथन। हमर यहाँ हमर पतिदेव भी जाथे, हमर जेठ जी भी जाथे, अउ सबो झन मिल के जाथन, ओकर कार्यक्रम में जाथन। वैसे तो बहुत अकन कलाकार मन संग में संगत करे हूँ भैया। दिलीप षड़ंगी जी के साथ में, अउ सुनील सिहोरे भैया जी के साथ में, अब्बड़ अकन कलाकार हे। अब नाम हाँ, लेना सबो झन के नाम तो संभव नहीं है। संभव नहीं है। हाँ। चलो, बढ़िया है भाई, तो सफर बढ़िया चलत हे गीत संगीत के कदे? जी, जी भैया, अभी तो बढ़िया हेवे, अउ रामायण के कार्यक्रम चलथे, अउ भैया के साथ भी जाथन कार्यक्रम में। हाँ। चलो, बहुत बढ़िया भाई, गोठ बात तो जारी रही। अउ तरी पतोही वाला गाना भी जो है धूम मचा है, अभी भी मचावत है, ओला भी हमन सुन लेतेन कहत रहेन। जी, जी भैया। गाए ददरिया, हो, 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 ला, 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 हो, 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 ला, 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 गाए ददरिया उड़ाए करमा रे, मोला ले जा बिहा के रे तैहा, मोला ले जा बिहा के रे तैहा, अपन घर मा रे। नींद आवे नहीं, सुरता जावे नहीं, अन पानी हा मोला सुहावे नहीं, तोर बिना मोला बने नइ लागे रे। मन भौंरा खोजे बन बन तोला रे। अभी आप मन के गाना जो है लगातार सुपरहिट होए हे। हाँ, हाँ, हाँ। तो ऑफर भी तो बहुत आइस होही अब। हाँ, हाँ भैया, बहुत अकन रिकॉर्डिंग के लिए फोन आइस हे। एक नंद कुमार भैया जी हे, आईबीसी 24 वाले हरे ओहा। तो ओकर तीन चार ठन प्रोजेक्ट अभी करे हन, तो वहू हा अभी पेंडिंग में हे। आए नहीं है, वीडियो वगैरह बनाथे। अउ एक अभी गाना अवैया है भैया सुनील सोनी जी के साथ, वो हा संजय वर्मा भैया के प्रोजेक्ट हरे। तो बड़ा सुंदर गाना है वो हा, तो आने वाला है, ता आप सब झन मन देखे बर झन भुलाहू भाई। सुने बर। सुने बर, देखे बर। जी। तो लगातार अभी गाना आही है, वो धूम मचाने वाला हो भैया आप मन हा, एखर ले तो गाड़ा गाड़ा बधाई और शुभकामना है। जी। गाना गाथव आप मन हा, भजन गाथव, जी। व्याख्या करथव, ओखर अलावा अउ का का करथव? अउ ओकर अलावा ए दे घर में रिकॉर्डिंग स्टूडियो हे, तो यहाँ बाहर के कलाकार मन आथे यहाँ गाना बनाए के लिए, तो यहीं स्टूडियो काम करथन अउ रिकॉर्डिंग में जाथन, प्रोग्राम करथन, रामायण काम करथन। अब गृहिणी बन गे हों तो घर के भी काम करना पड़थे, अब बहू बन गे हों तो घर के भी जिम्मेदारी, एती हमर मन के काम के जिम्मेदारी, सबो तरफ ले देखना पड़थे। गोबर कचरा घलोक निकाले लगथे। गोबर कचरा भी करथों मैं हा। भाई, अब गाय गरू रखे हन, अउ हमन मानस करत हन, तो हम कथन कि गौ माता पालो, गौ माता पालो, तो हम ही नहीं पालबो, हम ही ओकर सेवा जतन नहीं करबो, तो कौन करही? तो हम मजाक करत हूँ कि सही में करत हूँ? नहीं, नहीं, सच में करथों भैया। ऐसे? हाँ। अरे, क्या बात है। सासू माँ हा करथे, तो मैं ओकर बिल्कुल सहायता करथों, घर में गोबर कचरा करथों। कई झन मन लेकिन विश्वास नहीं करही लगथे। अब नहीं करही, लेकिन आके देख आप मन आके देख लो। हाँ, छोड़ी, आके देख ली। हाँ, जी, जी, जी भैया। चलो, बहुत बढ़िया। करना बिल्कुल चाहिए कथे, गौ माता के सेवा करे से फल भी अच्छा मिलही। फल भी अच्छा मिलही। जी, सेवा तो सेवा, चाहे वो गौ माता के सेवा हो, माता पिता के सेवा हो, या फिर गरीब के सेवा, सेवा के तो फल अच्छा मिलना निश्चित है। बिल्कुल मिलही भैया, काबर नहीं मिलही, एक दिन जरूर मिलही। जरूर। थोड़ा देरी से मिलही, लेकिन जरूर मिलथे कहीं नहीं जाए, बिल्कुल। जी, जी, जी। अच्छा, इतना दौड़ भाग हवे आप मन के जीवन में, जी। ये दौड़ भाग भरे जिंदगी से अपन गाना गाथव तो ओखर ले समय कैसे निकालथव? जैसे रियाज वगैरह के बात करबो, गला ला बने रखे बर का करथव? अब रियाज के लिए तो समय निकालना पड़थे घर के। सुबह उठ के, चाहे कतको बेर कार्यक्रम ले आवन, सुबह तो उठना पड़थे। अब बहू बन गए हन तब, कुंवारी रहेन त भले थोकिन लेट से उठत रहेन। के बजे उठत रहे कुंवारी में? कुंवारी रहेन त वही 6 बज जाए, 7 बज जाए, हाँ। 7:30 भी हो जाए। हाँ। अउ तो उठना पड़े वैसी, लेकिन अब यार ससुराल आ गए भैया, तो थोड़ा से तो जिम्मेदारी निभाए ल पड़ही। 4 बजे उठे लगथे। 4 बजे तो नहीं, कम से कम 5 बजे तक, हाँ। 5, 5:30 बजे तक। जी। हाँ, अब ओकर बाद काम धाम करे के बाद में बिल्कुल निकल जाथे समय। और सबसे अच्छी बात ये है कि मोर फैमिली में, मोर ससुराल में सबके सब सपोर्टिव है, सब समझथे संगीत लाइन ला। सास ससुर, सब्बो परिवार वाले मन ह बहुत अच्छा से सपोर्ट करथे, क्योंकि ओमन ह संगीतिक लाइन से जुड़े हुए हैं। और हमर पापा जी, ससुर जी के पहली राम रसिक मानस परिवार चलत रहिन हे। जी, जी। अब ओकर मानस परिवार ला हमन ह नौनिहाल मानस परिवार मारू टोला खुर्द अछोली के नाम ले चलावत हन। तो वो निरंतर चले आत हे। बहुत बढ़िया भाई। अच्छा, ये बताओ, जी। ये का कहत रहे, मैं भुला जाथों कभू कभू बहिनी। बोलते चालते हो जाथे। का लगथे आप मन ला, आप मन के जीवन जी, जी। संगीत बिना अधूरा हे कि संगीत बिना? संगीत बिना पूर्णतः अधूरा हे भैया। संगीत बिना अगर हमला अभी दू चार दिन अभी गर्मी में, नौटप्पा में, घाम में प्रोग्राम नहीं रहिस ना, त हमन ला एकदम आधा पानी आधा सीथा टाइप के जियत रहेन हमन। अउ संगीत जब तक प्रोग्राम रहिथे ना, तब एकदम अच्छा लगथे। बाहर जाथन, कार्यक्रम करथन, भले दिन भर प्रतियोगिता सम्मेलन मन में करत रहन ना, एकदम आनंद में रहिथन। अउ जब नहीं रहे ना, त एकदम कुछु नहीं है का, हमर हाथ गोड़ नहीं है, ऐसे लगथे हमन ला। बिल्कुल भाई, बहुत बढ़िया। चलो भाई, अइसने अपन कार्यक्रम निरंतर चलात रहो। और मोर एक ठन अउ सवाल रहिस हे, जनता मन भी सोचत होही, जी। शादी होए हे इंद्रानी के, तो का लव मैरिज होए होही कि अरेंज मैरिज, ऐसे करके? नहीं, तो नहीं। ओला, मोला भी जानना है, ओमन ला जानना होही तो होही, लेकिन मोला भी जानना है। तो ये लव मैरिज शादी है कि अरेंज मैरिज है भाई, बताओ। प्योर अरेंज मैरिज हरे भैया। अउ आप मन ला बता देथों, प्योर अरेंज मैरिज हरे। अउ वैसे शादी के पहली जानत रहेन हमन एक दूसरा ला कि वो ह यहाँ प्रोग्राम करथे, वो यहाँ पढ़थे, जानत जरूर रहेन, लेकिन संजोग बन जथे कथे तो ईश्वर के मर्जी रहिस हे। ऐसे पहली फोन में बातचीत नहीं होत रहिस हे? नहीं, नहीं, नहीं। नहीं भैया, ऐसे जब जाने, माता पिता मन बोलिन कि चर्चा करिन, यहाँ के सास ससुर मन मानस कार्यक्रम यहाँ करे रहेंव, तो एकर चलते सब कांटेक्ट करिस, सब मानस से जुड़े हुए गुरुदेव मन रहिन, ओमन ह कि वहू वर्मा हरे, तो ऐसे चलते फिर धीरे धीरे बर बिहाव करना है, ऐसे टाइप के सब सोचिन। सफल हो गे, बढ़िया। सफल होइस भैया। बहुत बढ़िया। तो कई झन मन ये भी सोचत होही कि वर्मा लिखथे ते ह लोधी वर्मा होही कि कुर्मी वर्मा कहिके? मैं लोधी वर्मा हूँ भैया। एक आध ठन ला पूछत हों बहिनी, बुरा लगत होही त माफी देबे। नहीं, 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 बुरा नहीं लगे भैया। अब आप पूछेच बर आए हो अउ मैं बताएच बर उपस्थित होए हों। हाँ, बहुत बढ़िया भाई। जी, जी। अउ का कहत रहेंव मैं, हाँ, ते बता जी कैमरा। कैमरामैन ला भी आप मन ला दिखा दूँ मैं, बाजू में बैठे नहीं आव कहत हे, लेकिन आज अगर आना चाही तो ओला भी हम ला देबो ये इंटरव्यू में। और मैं कहत रहेंव, अभी तक से कतेकन गाना गा चुके होबे बहिनी, मतलब स्टूडियो रिकॉर्डिंग वाला? स्टूडियो रिकॉर्डिंग वाला कम से कम मोर 14-15 ठो हो गए होही भैया। भजन अउ छत्तीसगढ़ी गीत करके कवर्धा स्टूडियो मन में भी गाए हों, लेकिन ओमन सफल नहीं होइस हे। अउ मतलब उतना अच्छा से नहीं बनिस ओ गाना मन हा। अउ अभी के मन हा ठीक ठाक चलत हे, बढ़िया चलत हे। हाँ, अउ अभी अवैया गीत मन हवे, बढ़िया भजन हे, जस गीत हे, अउ रामायण के गीत हवे, लोकगीत हे, सब आवत हवे। बढ़िया, बढ़िया हे। बढ़िया है। अच्छा, अपन परिवार के बारे में बतातेव, कहत रहेंव के भाई बहिनी होथो और ससुराल परिवार में घलो आप मन के पति जी मन के भाई बहिनी होथे, ओला बताओ। हमर मायके में तो हमन हा एक भाई हन, एक भाई हे अउ दू बहिनी हन। अउ मम्मी पापा हे, माँ पापा हे, दादी दादा तो गुजर चुके हे, चाची चाचा मन रही हवे। अउ अभी बहुत खुशी के बात है कि हमर घर में दू झन बिटिया अवतरित होए हे। ओमन ट्विंस हे, जुड़वा हे ओमन ह। अउ 10-12 साल बाद भगवान के कृपा दृष्टि होइस हे। अउ ससुराल में तो तीन भाई हे, अउ मैं मंझली हरों। अच्छा। जी, जी, सब परिवार सांगीतिक हवे। हाँ। चलो, बहुत बढ़िया भाई। अउ माता पिता के नाम बताओ। मोर पिताजी के नाम हे श्रीमान नारद राम वर्मा जी अउ मोर माता जी के नाम हे श्रीमती चंद्रिका बाई वर्मा जी। अउ यहाँ वाले पापा मन के नाम हे श्रीमान घासीराम वर्मा जी अउ सासू माँ के नाम हे श्रीमती अहिल्या बाई वर्मा जी। बहुत बढ़िया। अउ कुछ चीज छूटत हे बताए बर? अउ मन में कुछ चलत होही, जेला पूछ नहीं पाए मैं। तिही मोला पूछ ले कि एदे ल पूछ भैया के। ऐसा लगा तो कुछ। अच्छा, ये पीछू में आप मन के सब दिखा सिस्टम हमन ला, तो एला सब चलाए ला आथे नहीं, मिक्सिंग विक्सिंग कर लेथे नहीं गाना? हाँ, मैं मिक्सिंग करे के लिए अभी सीखत हूँ, अउ रिकॉर्डिंग वगैरह कर लेत हूँ, अउ मिक्सिंग के लिए सीखत हूँ अभी। अच्छा। जी, जी। अउ वादन पक्ष में कुछ आथे नहीं बजाए वजाए ला? वादन पक्ष में हारमोनियम आ जाथे, आर्गन भी सीखत हूँ अभी। अच्छा। हारमोनियम थोड़ा बहुत बजा लेत हूँ। सब ला मतलब आगे चल के कुछ ला नहीं छोड़ा लगा। अब धीरे धीरे सीखना है, कभी कोनो अनुपस्थित हो गे, तब ओकर चलते करे ल भी लगही भैया, ऐसे हेवे। चलो, बढ़िया है। आखिरी में अब जाए के बेरा में कुछ एकदम पसंदीदा गाना अउ कुछ गायक होही, सुनायक होही, सुना सकत हस बहिनी भजन या फिर लोकगीत कुछ मन में चलत होही। ममता दीदी साथ जब मैं जात रहेंव ना, तो एक बहुत सुंदर गीत रहिस हे सैया विदेशी, ओला भी लोगन मन बहुत पसंद करिस। वो ओकरे गीत आय, फेर लोगन मन हा मोर आवाज में बहुत पसंद करिन हे, ओला गुनगुनाए के प्रयास करत हूँ। जी। आ जबे मोरे सैया विदेशी, आ जबे, आ जबे मोरे सैया विदेशी, आ जबे, आ जबे, आ जबे, आ जबे, आ जबे, आ जबे मोरे सैया विदेशी, आ जबे। सांस सांस मा तैं समाए, तोरेच गाथौं गीत रे, तोरेच गाथौं गीत। ये कइसे तोर मया के बंधना टूटत हे मोर मीत रे, टूटत हे मोर मीत। बइठे बइठे ये जिनगी ला कइसे मैं हा बिताओं रे संगी, आ जबे। बहुत बढ़िया। आ जबे मोर सैया विदेशी, आ जबे। बहुत बढ़िया बहिनी। अच्छा, छत्तीसगढ़ी फिल्म विल्म में भी ऑफर मिले हे कि नहीं गाना गाए के? हाँ भैया, एक फिल्म के लिए ऑफर आए रहिस हे एमएस म्यूजिक के तरफ ले। तो अभी वो पेंडिंग में हे, अब बनाबो कहिके बोलत हवे। तो छत्तीसगढ़ में एक पारिवारिक फिल्म हरे ओहा। तो वो में कहे हे आदरणीय मिनेश सिन्हा सर जी और एमएस सिन्हा सर जी, ओकर मन के कृपा दृष्टि बहुत अच्छा होइस मोर लिए। और आदरणीय विवेक भैया, विवेक शर्मा जी, ओकर मन करा जब गेन ना कौड़ी खजाना बनाए बर, त ओमन ला हमन कहेन कि भैया आप ला सौंप देहन ए गाना ला, तो आप हा देख लेव काकर चैनल में डलवाना है कइसे। त उकर जरिए में आदरणीय मिनेश शर्मा जी, एमएस म्यूजिक जोन हे ना, वहाँ जब गेव ना, त मोला प्रसिद्धि मिले के चालू होइस हे। अउ कृपा हे, अब जतका भी मोर ये यात्रा में जितना भी मैं संघर्ष करे हूँ, ओमे कहीं ना कहीं कोनो ना कोनो मोर बहुत अकन साथ दे हे। जी। तो उकर मन के बहुत हृदय से आभार करत हूँ, और गुरु मन के, माता पिता मन के, दोस्त मन के, सहेली मन के, सबके बहुत बहुत धन्यवाद करत हूँ। अउ आप मन के भी मैं बहुत बहुत धन्यवाद देना चाहत हूँ। कीमती समय निकाल के समय दे हो, गोठ बात करे हो, गाना सुना हो, ओखर लिए आप मन के भी कोटि कोटि धन्यवाद बहिनी। बहुत बहुत धन्यवाद भैया। अउ अब एती के मोर जोन यात्रा हवे तेन मोर पति देव बोलथे ना कि ससुराल में अगर कोई साथ दे चाहे मत दे, पति हा साथ देवैया हे, पति हा सपोर्ट करैया हे, तो फिर सब अच्छा अच्छा होथे। तो बहुत बहुत धन्यवाद हे मोर स्वामी जी, मोर पति जी ला, कि वो हर एक कदम में मोर साथ हेवे। कहीं भी जाथों, कहीं भी आथों, संग में लेके जाथे, संग में बैठाथे, उठाथे, अपन काम में भी मोला बिल्कुल सहभागिता प्रदान करथे, तो ओकर भी धन्यवाद हे। अउ आपके भी बहुत बहुत धन्यवाद हे, जोन, हाँ, हमर कुरिया में आए हो, हमर घर में आके हमन ला पब्लिक के बीच रखे हो, ओकर लिए धन्यवाद हे आप ला भी। खा पी के जाबो आहन तइसे। बिल्कुल, बिल्कुल भैया, मैं बनाए हों कढ़ी अउ कांदा सब्जी बनाए हों, आलू बरबट्टी के सब्जी बनाए हों। भूख लगत अब्बड़ हमन ला संगवारी हो, लांघन आए रहेन, नाश्ता पानी तको नहीं करे रहेन बिहनिया का। चलो ठीक हे, ये तो रहिस हंसी मजाक हमर मन के। और ये आज के इंटरव्यू आप मन ला कैसे लगिस इंद्रानी बहिनी के बारे में, आप मन ह जाने हो त जरूर कमेंट करके बताओ भाई। और मिलथन नवा कलाकार के संग में, देखत रहो हमर मोर मितान चैनल। जय जोहार, जय छत्तीसगढ़, जय सिया राम। जय सिया।